ले, घेर का काम तो कर आई, थकावट सी हो रही है, लेट जाऊं तो। भीतर तो ये ना लेटण देवैं, के करूं? यो पिलंग घल रहा नै, हो तो रहा घाम, थोड़ी थोड़ी बादलवाई भी सै, आड़े लेट जाऊं सूं। क्यों कास करवाई घर में, नीची खेंचण में ही फायदा सै। ओए, बुखार होगी। हे भगवान। ओहो, महारानी तो फिर आराम फरमाण लाग रही सै, हैं? ना बेबे, न्यूए लेट गई थी मैं तो। न्यूए किस तै बूझ के लेटी तू? तेरे बाप के घर तै ल्याई थी के इस पिलंग नै? ना बेबे। नीचे पड़ ले, नीचे आड़ै गड़ ले। किस तै बूझ के सोई थी तू? हैं? रात नै के करै, अपणे यार तै मिल के आवै, रात नै तेरी नींद पूरी ना होती? बेबे, के करण लाग रही सै तू? मैं तेरी जिठानी हूँ, किमे तो शर्म कर। ए, तू म्हारे पे बोझ सै, किमे कोनी, तू म्हारी किमे ना लागती। मैं तन्नै कहूँ, तू इस घर तै लिकड़ क्यों ना जाती, काला मुंह करके नै? क्यूकर लिकड़ जाऊं? घर मेरा भी तो सही हो। तेरा घर सै, मन्नै न्यू पता, तेरा नाम कागज करवा राखे सै। तेरा घर सै, लेर जा दे, मेरा घर सै, मेरा घर सै। मैं एकली होंदी तो लिकड़ भी जाऊं, अर मेरे गेले 2 महीना का बालक भी तो सै पेट में। इसनै लेके मैं कड़े ना लिकड़ूं, इस घर का वारिस है यो, मेरे माणस की निशानी है। ए, बालक का तो बहाना लेवै सै तू, माणस खाणी है, माणस खाणी। इस बालक नै खा के फेर टिक जाएगी तू। अर के कह सै, मेरे पेट में बालक सै? अर के बेरा किसका ले रही सै तू, हैं? हमनै के बेरा कित मुंह मार के आई है, के बेरा किसका गू सै। डिम्पल, जबान नै लगाम दे ले, नहीं ठीक बात नहीं रहेगी। जो तू सुणाण लाग रही है ना, अर मैं नीची नाड़ करके सुणन लाग रही हूँ, इसका मतलब यो कोनी। ए, इसका मतलब यो सै, तेरे में कमी सै, जब सुणै सै तू जब, और के बात सो थी? मार इसकै, मार, नू ना मार हो। खड़ी हो। बाबू। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। क्यों सवेरे सवेरे, क्यों सवेरे सवेरे काचा आरंभा कर दिया तन्नै घर में? हैं? भाई, संकट करवा दिया घर में। बाबू, ये तो कोनी मेरे पै दया करै, तम तो कर लो दया। कर राखी सै तेरी दया। बेरा सै जी तू सै माणस खाणी, खागी म्हारे छोरे नै। प्रमोद नै मरे नै 2 महीने होए सै, अर तन्नै अपणे सारे रंग दिखा दिए। ओहो, अच्छा, या बात थी। जबे तो या पहले ही मोहर लगवा नू कहै, मेरे पेट में तो 2 महीने का बालक सै, मैं न्यू क्यूकर चली जाऊं? या बात तो इसकी लाश पे होगी थी, उसकी दाग दिया ना, थारे इस नात के आंसू ढलका दिए थे, भूल गई के तू ये बात? ना बेबे। के करके छोड़ेगी तू? तू जांदी क्यां तै कोनी, लिकड़दी क्यां तै कोनी, इस ढूंढ तै। देवर, मैं कित जाऊं? मेरा भी तो घर बाबू। ए, तेरा घर ना सै ना तो कुआ झेरा में पड़ जा, जा। म्हारा तो पैंडा छोड़ दे। म्हारे घर का मलियामेट करके इब हमनै खा लिए, जब म्हारे सारे के चिता जल लेगी ना, जब जाइए सीली राख करवा के। बाबू, डाकण। बाबू, मैं आड़े किते कूण में पड़ी रहूंगी, थारे पां पकड़ूं सूं मैं। इसका। मर इसकै, इसकै नू अकल ना आवै। मरती भी कोन्या। मेरी बात सुण ल्यो थम, ठीक सै पड़ी रही किसे कूणा में, घिटे जागी ना आज। मेरै कोई दिक्कत कोन्या, पर मैं इसकी बांदी बण के ना रहूं। बांदी बणेगी या, घर का सारा काम या करेगी। मैं एक काम के भी हाथ ना लगाऊं। जब मानती हो तो राख ले फूहड़ नै, अर ना तो इब्बे बाहर काढो घर तै। हाँ, हाँ, और कौन करेगा काम? और काम करण इसके छड़े हम तो माँ बाप उठ के आवैंगे। इसकी औकात नौकर बन के रहण की सै इस घर में, इस घर की महारानी बणा के कोनी राखणी। अर सुण ले, जै तन्नै आड़ै रहणा सै तो काम करणा पड़ेगा काम। कदे न्यू सोचै खाट पे बैठी नै रोटी मिलेंगी तन्नै। ये ड्रामा बंद कर, खड़ी होके अपणा काम कर ले। ए, उठ ले ना, गोली लाग रही इस तरह। और इस पे है ना पूरी निगरानी राख, मन्नै शक सै इसके किते ना किते चक्कर पावैंगे। अर वो मेरा भाई नू कह ना हार्ट अटैक तै मरया है, हार्ट फेल होया उसका। जरूर उसनै इसके लक्षणां का बेरा पट गया होगा, खा पी के मरया है वो। हमनै तो शुक्र है पोस्टमार्टम ना कराया, ना जी तो पत्तल पाटै तेरी सारी। अरे गांव में बेइज्जती करवाणी थी के? खड़ी हो ले। अरे क्यों राणीगण कर दिया तन्नै घर में? चल बाबू, पड़ी रहने दे। पकड़ लो। इब खड़ी हो ले, मेरे पाँ भींच दे, पाँ दुखै हैं मेरे। हू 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 हू, बाछे कर लिए, किसने रोवै इबे? हाँ, मन्नै मारेगी के? कसूर करण लाग रही। खड़ी हो ले, पाँ भींच दे, मैं करूंगी आराम। पाछा टिक्कड़ पाथ लिए। बोतल। बता दी सै तेरे तै, आज पाछा जे या ए नाम ले दिया ना मेरे आगे, तो तेरा जीना काट दूंगी। कै बार समझा राखी सै, अक टिक जा, टिक जा, मत ना खून खौलाया कर मेरा, पर मानै नी, बेशरम सै। अर सुण ले, काम कर लिए, मैं इब आई 5 मिनट में, जे काम नहीं करे पाई ना, फेर बताऊंगी तन्नै मैं। के हो गया? वा रही रे एक मनहूस घर में, सांझ नै उठो जद उसका कलेश, सवेरे सो के उठो जब उसका कलेश। हे भगवान, मैं तन्नै कहूँ रे, नेम प्लेट लगा दे, कलेश घर है। हे भगवान, अरे इसका किते रहंद भी ना कटदी। मन्नै हजार बै नू कह ली बाबू ती, अक इसनै आपके घर नै भेज दे। विधवा रांड का घर में काम के सै? घर नै क्यां तै भेज दे, काम कौन करेगा? टूक खावेगी तो काम तो करेगी। अर घर नै भेज्या तै किमे पैंडा ना छुटणा। मेरा के कहवै है या? मेरा के घर कोनी, मेरा के हिस्सा कोन्या? हाँ, हिस्सा की बात करे है। क्या का हिस्सा? देगी भूल रही सै, हिस्सा भाइयां का होया करै, उसनै तो या पहला ही खागी। माँ बाप इसकै नै, भाई इसकै नै, कुटुंब कबीला इसकै नै, क्या का हिस्सा? हिस्सा नू कहते खोंचड़िया मार, वो कद्दे खा लेगी म्हारे पै। या ए तो कमी छोड़ राखी सै, इसकै उठती बैठती का टेक ते कोन्या, अर या सर पर नाचण लाग्गी। घणा दाब के खाण नै मिलण लाग गया, अंगाई करै सै अंगाई। गधी हो रही सै गधी, इतनी जै गधी नै पीट द्यां, के बेरा कै मण बोझा ढो सारा दिन में, अर या इसके कान पर जूं नहीं रेंगती, इतनी बेशरम लुगाई हो रही सै। मैं तो न्यू कहूँ, वो मरया इतनै या क्यों ना मरी, म्हारा भी पैंडा छुट जाए। भुगतण लाग रहे हाँ, लुगाई की जात ऊँ सै, इसका तो गली में पैर लिकड़या रह सै, कोई काम नहीं होंदा। ए, मैं इब आई घेर में जाऊँ सूं, मैं इब आई पाणी ल्याऊँ सूं, या घर के काम क्यों ना करती? मेरी बात सुण भागवान, ये रोज रोज का कलह तै मैं तो हो लिया परेशान। तू जा कड़ै जा, मैं बाबू तै बात करूँ हूँ। चाहे तो आज इसका ये तोड़ होगा, नहीं फिर हम घर तै लिकड़ांगे। जा तू, मैं करूँ बाबू तै बात। ए, क्यों कलेश तार रख्या है? टिक जाओ। बाबू। हाँ भाई, आ जा तू भी। आ गया, लिकड़न के रहा और मेरे तो आण के कड़े रह गए। के हो गया इब इसा? क्यों ताता होया बाहर तै? के बाबू ताता जी दूं जी, सीळा होण देंदे हो। या रही रे काला मुंह वाली, या के करवा के छोड़ेगी? आड़ै नाश तो करवा दिया, और कितना नाश कराओगे? हमनै मारेगी के बे? भाई, जब तक इस घर में काग ना बोलै ना, इसकै सबर ना आवै। बुलवा दिए काग इसनै, सब क्या हैगा तो इसनै मलियामेट कर दिया। अरे इब भी या इस घर में दादी बनी बैठी है, आपके घर में क्यों ना लिकड़ के जांदी या? क्यूकर जा, न्यू बेरा जमीन में हक लेगी। अरे यो के बेरा किसका तो पाप ले रही पेट में, इसनै मार बतावै। हे मन्नै ना पीणा, गेर दे कोड़ नै। प्या दिया तुमनै पाणी। जहर मिला रखा है इसमें? छळे में प्या दियो। किसी बात करे मनोज, मैं जहर क्यों मिलाऊंगी? हाँ तो मिला दे इसमें, तीन सल्फास की गोली मिला के दे दे, सारा कुणबा नाश हो जाए, रह लिए फिर आड़ै सुख शांति तै। क्यों तन्नै जमा घर में काग बुलवा दिए? बेरा ए ना देवर, यो भगवान मेरे क्यों गेल पड़ लिया। बचपन में तो माँ बाप मर गए थे, भाई नै पाली, भाई भी जांदा रहा, और आई तो यो कलंक भी मेरे सिर लाग गया। मैं तो कर्मां की ए माड़ी सूं। कर्म ठोक सा है, कर्म ठोक, जेड़ै जाएगी ओड़ै मलियामेट करेगी, नाश करेगी तू। मेरे हाथ में बात ना है, मैं तो अच्छा करण की सोचूं देवर, मेरे नै गलत क्यों होण लाग रहा है? और जिसके कर्म माड़े हो ना, उसनै कोई किमे कह सके है? कर्मां की माड़ी सूं मैं तो। कर्मां की माड़ी नहीं, तू अभागण सै अभागण, पापण। तू जड़ै जाओगी उड़ै मलियामेट कराओगी, नाश कराओगी, इसके अलावा तू कुछ नहीं करा सकती। लिकड़ जा इस घर तै, भली बात है। बेरा ना मेरे तै गलत क्यूकर हो जा सै। माणस खाणी, नू कह्या करै दुनियादारी, कितने ला ले पंख वो कागा, कदे मोर ना बण्या करै। उतने पाँ पसारे जा सैं, जितनी चादर तण्या करै। अर नार कुलछणी बट्टा ला दे, पूत बिरयाणे जण्या करै। बाबू, मैं थारे पैर पकड़ूं सूं। मेरी कोई गलती ना सै। मेरे पायां में गंगा ना बह रही। ना लगाओ बाबू। छोड़। न्यू न्यू। ये रोज के ड्रामे हो गए बाबू। आज सारे अड़ोसी पड़ोसी आगे जाके रो के आई है या। ना देवर, मैं किसे के आगे ना रो के आई। तन्ने सारे पड़ोसी आगे म्हारी जात तरवा दी, मेरे मारे पीटे और तन्ने प्रसाद दूंगा लेगी। ना देवर, मन्ने ना कही, सारा गाम ने बेरा है, सब सुणे बारणा आगे, जे तम मेरे मारा पिट्टी करो। जी, ओ ढोका बाबू, इसको मत, चल। तो नू ना मानना या। खड़ी हो। दे ना बाबू दो चार। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। या ना चल, उठे। खड़ी हो। ना, ना उठे। तू आ जा बाबू, या ना मर। अरे मैंने तो खबरदार, जद सांस भी पाड़ दिया तो तने। आवाज बाहर नहीं चली जागी। ले बाबू तेरा डोगा। के डोगा अड़े? मेरे ते ये के गलती हो रही है, के बुरा कर रखा मन्ने इसा? न्यू कहा करे, जिसने पोतड़े में दुख हो जा, उसने कोई सुख देनिया नहीं है। मेरे गेली वाए बण रही है भगवान, वाए बण रही है। मेरे नाम का तू कड़े पड़ के सो गया। कौन सी पिलसण तै लिखे थे मेरे भाग? तोड़ करवा दिया भाई इसने तो कती घर का। अर दो माणसां में बैठण जोगा नहीं छोड़्या, लोग बात मारे हैं। अर घर में बहू पे अत्याचार करण लाग रे। अर तड़के रक्षाबंधन का त्योहार, आज फिर या रोया पिट्टी कर दी ना, ये त्योहार किसे काम का नहीं भाई। जीणा हराम कर दिया म्हारा तो। बाबू। हाँ बेटी, आजा। बाबू, किमे रुपया की जरूरत थी मन्ने, दे देते, बाजार में जाना था। ये के हो गया बेटी, के काम हो गया? बाबू, थमने बेरा कोन्या के, त्योहार सर पै आ रहा है, कल राखी ल्याऊंगी बाबू, मेरा भाई आओगा, उसको बांधूंगी। अच्छा, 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 अच्छा। ओहो, मैं तो भूल गया था बेटी। अरे बाबू, घणी ए राखी ल्याणी है, भाभी की भी ल्याऊंगी, भतीजा की भी ल्याऊंगी, और भाई की तो मैंने सोचू चांदी आली ए ल्याऊं। हाँ, ल्या के ल्याणी चाहिए। बेबे, एक राखी मेरे खातर भी ल्या दिए, मैं भी भाई के पोंची बांधूंगी। तू पोंची बांधेगी? ए, तू किसके बांधेगी? तेरे कोई भाई सै भी? मैं भी पोंची बांधूंगी, मनहूस किते की। आए, तेरा भाई है वो, मेरा भी तो भाई सै। के हो गया, मेरा भाई ना है तो? भगवान ने तो मेरे गेली जो कर दी, वो कर दी। फिर तेरला भाई में किमे फर्क समझू हूँ? ए बेबे, मैं उसके बांधूंगी पोंची। मेरा भाई कानी तो देख भी ना जाइए, तेरी आँख्यां ने काढ़ ल्यूंगी। उसने भी खाओगी के बे? डिम्पल, के बोलण लाग रही सै तू? या सही बोलण लाग रही सै, घणी तर तर जबान ना चलावे। कल नै सै त्योहार, अर छोरा होके कदे आंसू ढलका के बैठ जा पोंची बांधण, कोई जरूरत ना सै। ए, तेरे समझ में ना आती के? भगवान ने तेरे कर्मां में रोणा लिख राख्या है, रोणा। खसम तो चल्या ए गया, अर राम ने भाई भी ना दे राख्या तेरे तै। तू समझती क्यों ना? टिक जा, टिक जा, मतना ऊपर ने कूदे तू। ए, यो चिकना घड़ा सै बेटी, क्यों इस गेल्या माथा पच्ची करे सै? या ना माने किसे की, जब तक इस घर का ऊंट मटीला ना उठेगा ना, या ना पाणी पीवे डाण। बाबू, छोड़ो, मन्ने ना इसके मुंह लागना। वार हो है बाबू, दे दो ना पैसे, जाऊं बाजार में मैं। ए, कितने चाहिए बेटी, बता। दे दो बाबू, किमे सै उतने दे दो, मैं चला लूंगी काम। बाबू, या ना बांधण दे पोंची तो मैं मेरे काके ताऊ आला के बांध आऊंगी, पैसे मन्ने भी चाहिए किमे थोड़े बहुत। हाँ, ले बेटी। ठीक सै बाबू, हैं? फिर मन्ने काम चल जाए, देख लिए। ठीक सै बाबू, हाँ। मैं जाऊँ हूँ बाजार में। हाँ, जा बेटी। और ले आऊँ सामान सारा। बाबू, मन्ने भी दे दो, मैं जा आऊंगी घर ने। किसके बड़ेगी? कौन सा तेरे? बड़न दे तने। बार त्योहार तेरे आके झांके कोई? चाचे ताऊआं के बांध आओगी। कोई साग मरया है के कदे अड़े? मतना मेरे खून ने फूके। गाम में कोई तो पावेगा पोंची बंधवाण खातर। घणी ना बोले। गाम तेरी ए बाट में बैठा सै, तू उनके जागी, वहाँ तेरे पे पोंची बंधवावेंगे, जब तेरी वहाँ मान करेंगे। कोई ना बड़न दे तने, ना त्योहार में अगले का सोण का सोण करवावे तू। भीतर बड़ जा। आई है, खून फूक दिया भाई। किसने रोवे थी? किसने रोवे थी सबेरे पहले? कोई मर गया अड़े? हैं? मैं किसे ने ना रोऊं थी। के चाहवे है तू? बेबे। के चाहवे है? मैं भी मर जाऊं, तू एकली रह इस घर में। ना, मैं कुछ ना चाहती, मैं दूर पड़ी रहूंगी, थारे धोरे कोनी आऊं ने, बस मन्ने घर तै ना काढ तू। यो तो तू काल भी कहवे थी, मैं थारे स्यामी भी ना आऊं, फिर क्यों मर रही? किसे ने कही थी तेरे ते चाय पाणी ल्याण की? ले भाई, चाय बणाई तेरी खातर। मन्ने कही थी ना तेरे ते। मेरा भाई सै मेरा, तेरा किमे ना लागता। भाई तो मेरा भी लागे वो, मैं तो चाय देण खातर आई थी। अर के जुल्म हो गया, मेरे भी तो चा चढ़ा आया जी दे। तेरा चा, तू माणस मारण का चा राखै सै और किमे चा कोनी तेरे। मन्ने बेरा सै, मेरा भाई तन्ने देख्या अच्छा नहीं लागता। ये क्या हो गया? बाबू, खड़ी हो ले, मर ले। बाबू, देख ले इसने। के बात सै? बाबू, मेरे भाई भाभी आए थे, उनके स्यामी आके खड़ी होगी निरभाग त्योहार के दिन, अर उनके धोरे बैठ के न्यू बोली, रोण लागी, अक भाई कई दिन में आया सै, मैं तो तेरी बाट देखूं थी। खावेगी के उसने? बाट देखूं थी, मुंह में घाल ले उसने। तो मन्ने के गलत कर दिया बेबे? भाई के धोरे तो बैठी थी, अर भाई तै दो बात करके मन्ने थोड़ी सी खुशी मिल जा, तो तू के बिगड़े रे? भाई भाई मत ना करे, तेरे तै 50 बै कह ली सै। ए माणस खाणी, तन्ने शर्म ना आंदी के? तन्ने क्यों इस घर का कति मलियामेट कर दिया? ना त्योहार के दिन कलेश करवावे, मर जा कट जा रांतरी की तो। के हो गया बाबू? मेरे धोरे दो माणस आए बैठे थे बाहर के, अर भीतर यो कलेश हो रहा है। अरे बैठ लिए माणस आगे तो। इब तो बाहर भी आके कोई ना बैठे, या कलमुही रही रे। अरे के हो गया, न्यू तो बता दो। इसने तो जमा ऊट मटीला ठुआ दिया। मैं करूँ के सूं, मेरी खोट तो बता दे मेरा। ए तू किसे के स्यामी ना आया करे। तेरी शकल ए मनहूस है। अरे इब के कर दिया बाबू इन्ने? अरे इसका भाई आया होगा। आ रहा था वो तो। उस आगे पहुंच गई, बोला भाई, मैं भी पोंछी बांधूंगी, बेरा ना के खाड़े, बोडिया ही बतावे है। भगवान, हे प्रभु, अरे कदे हाथा हो तो बाबू कटवा दे इसकी नाड़। मेरा तो जी सा करे इसकी घिट्टी भींच के खुद मार दूं मैं। बाबू, मेरी भाभी तो घणी छोह में होके गई सै, न्यू बोली आए, या बड्डी सै तेरे तै। अरे मैं कती लखण कोनी, बार त्योहार किसे के स्यामी जावे कि ना जावे। जिंदे जी नरक बना दिया बाबू इसने घर। अरे अपने कितना लागे प्रेग्नेंट, या हूँ फंड कर रही सै, क्यां की प्रेग्नेंट सै या? ना बेबे, फंड ना कर रही मैं। बाबू, बात सुन ले, आज होगा तोड़, चाहे तो घर में आ रहे, चाहे हम रवांगे। ना ना बेटा, तम क्यों लिकड़ोगे? और के करां फिर, रोज का खड़ा देखिए जाके काम करां कि इसने सुलटां मैं। अरे लिकड़े तो या डायन की इस घर तै। फिर इसका मारे धक्के। चल। मैं कड़े ना जाऊं। चल इसे काढ। आई साढ़े। कुंडी लाया गेट के। अरे दिखणी नी चाहिए गाम की सीम में। छक ली मैं तो। खा लिए रे खून। एक कप चाय पीणा हराम हो रहा इस घर में कती। ठीक सै बाबू, घर तै काढ दी, आपकी तो कुआ झेरा देख के मर जाएगी। रांड ने तो मत जीणा हराम कर राख्या घर का। अरे मर जा तो कट जा, रहण दे। ठीक सै। अरे यार घर ना, ना बड़नी चाहिए, घर ना बड़ा तो काट दे साल के पाया नहीं बिस्के ने। हो लिया बतेरा इसका। हे भगवान, देखिए आज मेरे गैल किसी बण रही सै। सारी दुनिया तो राखी का त्योहार मनावै है, सब भाण अपणे भाइयां के पोंछी बांधण लाग रही सै, और मेरी कलाई सुन्नी सै। जै आज मेरी भाण होती तो मेरी कलाई भी सुन्नी नहीं रही, पोंछी बांधे मेरे भी। ठीक सै परमात्मा। आए, कुण सै भाई तू? क्यों रोमती जा सै? भाई, मैं तो कर्मा की माड़ी सूं, मेरा कोई नहीं है इस दुनिया में, मैं बाकी हूँ। के बात बेबे? तन्ने भाई ये कहती तो मैं भी बेबे कहूँ, के बात सै, बात बता। भाई, मैं तो कर्मा की माड़ी सूं, मेरा इस दुनिया में कोई कोनी। ससुराल ने धक्के मार के काढ दी, ना मेरा भाई, ना मेरा माँ बाप, कोई भी कोनी भाई। ए बेबे, तेरे सासरे आळां ने तो बहुत गलत करया है, पर तेरे पीहर में काका, ताऊ, घर परिवार कोई तो होगा। भाई, मेरा एक ए भाई था, वो इस दुनिया में कोनी रहा, तो काका ताऊ कोई किसे का कोनी होंदा। कदे जाई ने भी सिर कोनी पुचकारे, बार त्योहार तो कड़े याद करे थे। भैया, इस दुनिया में मतलब की दुनिया है, अर इस दुनिया में मैं रहना नहीं चाहती, रहना नहीं चाहती मैं इस दुनिया में। तू बावली हो रही है बेबे, कोई बात ना, तू चिंता ना करे। मेरे भी बाण कोन्या, मन्ने भी बाण की जरूरत सै। अर तेरे सारे वाणे ठाणे यो तेरा भाई करेगा आज तै आगे। रोवे ना तू, आजा, तू मेरे घरां चाल। भाई, देख, काल नै कदे तू भी मन्ने सारे अभागण कहवैं, जिस घर में जाऊं वो घर का मलियामेट हो जा है। ना, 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 बेबे। मैं हाथ जोड़ूं भाई। ए बेबे, ना, तू चिंता मत करे, यो जिसा भी टूट्या फूट्या है ना तेरा भाई, यो तन्ने हर कदम पर तैयार पाओगा। आजा। आजा बेबे, आजा। ए, आजा मेरे यार, डरे ना तू। भाई। सै कोए सा? मौसा, राम राम। राम राम। अरे कौण सै तू? अरे बेहूदी, इब तू घर तै काढी थी, फेर आगी तू, अर लिया ये अपणे यार नै। जबान संभाल के बोलिए मौसा, ठीक नहीं रहेगी बात। के बात रै? के बोलण लाग रहा है? हमने धमकी? कौण है यो म्हारे घर में आके ऊंचा ऊंचा बोलण लाग रहा? हाय, कौण सै यो? यो मेरा भाई है। तेरा भाई? हाँ, भाई सूं बेबे। हाय, इनने देख के तू भी इनने कैसी होगी? तू चुप रह। अर तू इसका भाई क्यूकर हो गया? इसका तो आगे पाछे किमे सै ए कोनी। हाँ यार, ईब तो घर तै ताही थी, फेर बड़गी। घणा ना बोलै, चुप रह, डट जा। अरे कौण सै तू? सरपंच राग रह गए, जाना राड़ गए। सरपंच सूं। मेरे क्या सरपंच सै तू? मेरी बाण सै या। हमने बेरा सै किसी बाण सै, सारे कारनामे बेरा, जांदा रह इसने लेके। के कारनामा बेरा, के मन्ने बेरा, जबान संभाल के बात कर। तू ऊंचा ना बोलै, मुक्का मार के मुंह तोड़ दूंगा तेरा मैं। कदे चौधरी बन रहा हो। मैं चौधरी सूं अपणे घरां, अर या अड़ै रहवैगी। बोलता क्यों ना बाबू तू? बाण के गेल आया सूं। मलंग बड़ के भीतर इसकी हिम्मत ले रहा, कौण सै, कित का के सै यो? अरे जब अपना ही तो के कह सकै है? ए, आए, तू एक औरत हो के ने, बेबे, तू इनका वो करण लाग रही सै। या निर्भाग सै यो। ए, डट जा, बेबे, डट जा। डट बेबे, डट। बाबू, इतनी किम्मे ना था, घंटा में भाई भी बना ले, यो चौधरी बन के आ भी लिया, के सांग सै यो? अर देख, टाडा भी तो म्हारे ऊपर सै। भाई, के बात सै, के रोला सै तू? मन्ने कहा था ना, ये कोनी मानने, कौन समझाइए? मैं आड़े कोनी रहना चाहती भाई, मन्ने ये मार हाँ, तो चल। डरे ना बेबे, मैं रहा तेरा भाई सूं आड़े, कोनी मारे। बाबू, के सांग सै यो? कौण सै, कित का के है, बूझ तो ले इस पे। अरे कौण सै भाई तू, जो सीधा घर में आण बड़्या? भाई, साफ साफ बात बता, ना बुलाऊं पुलिस नै इब, ड्रामा कर रखा घर का में। घणा ना बोले, आगड़े का बोल ले। या सै मेरी धर्म की बाण, अर इसके सारे नेग टहले मैं पुगाऊंगा। अर रही दूसरी बात, जै इसने दिक्कत होगी आज तै आगे, तो थारा वो हाल करूंगा जो कुत्ते खां नै खीर। आगे पुलिस नै मैं बुलाऊंगा, समझ गया? बाबू, यो तो मन्ने के अफसर सा लागे सै। हाथ जोड़ के गलती मान ले, लुगाई का मुकदमा लाग जाएगा। ठीक है भाई। भाई देख, नू है रिश्तेदार बात है भाई, म्हारे पे भी गलती होगी, क्यों स्याणी? और हमने के बेरा था, इसने कदे बताई ए हाँ, इसका भाई सै। अरे भाई, ठीक सै, हमने के चाहिए बाबू और इसमें? ना, अपणे इसका घर परिवार अपणा भाई ठीक सै ना, भाई मिल गया। और भाई, तन्ने बाण मिल गया, अच्छी बात सै। बस। अरे बेटी, किमे दुख ना मान्या करै, घरां में तो छोटी मोटी बात होंदी ए रहा। और भाभी, तू एक काम ठीक सै बेबे। नाराज होके चली गई घर तै, हम तो के घर तै काढ देते ना, बस समझावां थे ना माड़ा। हाँ, हाँ, इब थारे आगी ना समझ में। हाँ, ठीक सै भाई, कोई और ना। मूसा, और डोड माणसां के ये काम ना होते, अक बाळकां नै घर तै काढते। है हमारी गलती भाई। अच्छी माड़ी बात तो के बेरा किस गैल बन जाया करे। ना, ठीक बात सै भाई। अरे बस घर में किमे कहा सुणी सी होगी बेटा, नू होंदी रहा करे। अरे ए बोडिया, बेटी तू किमे बणा भाई खातर चा पाणी किमे। पाछै बनाइए बेबे, पहले बेबे पोंची की थाली ल्या, रक्षाबंधन सै आज, पोंची बांध। जा बाबू, तू भी बांध बेबे। बुआ भी ना आई थी, के बात है? अरे वा ना आंदी। अरे लेट हो रही है उसकी। लेट हो रही है आज। और रिश्तेदार, कौन सा गाम गमीणा है भाई, कुकर है, कितन मिली किमे, के सौदा है यो? रिश्तेदार, जिसका कोई सहारा ना हो ना, उसका भगवान होया रे। अर भगवान अपणा आप भेज दे है, सबका रुखाळा हो सै वो। हाँ भाई, बात तो ठीक है। हाँ ना, ये परमात्मा सबकी सुणे भाई। हाँ, ठीक बात है बाबू, भला भले घरां का आदमी है बाबू। और रे। जिद्दे और के। अरे, ल्याओ ना, कड़े रह गयो भाई, खड़्या थारा। भाई, एक बात सै, संस्कार ए देखे जाए बेटा। तू मन्ने बेरा बहुत अच्छे परिवार तै है बेटा, अर अच्छी बात सै भाई, ना तो कौन किसके बिरानियां के भाई नेक जोग पुगावै आज के दिन, अपणियां के ना पुगदे लोगां पै तो। ठीक है मौसा बात। ओड़ हो लिए। अरे भाई। भाई, रिश्तेदार आंदा जांदा रहिए, गेड़ा मारदा रहिए, देख। बिल्कुल मारूंगा। हाँ। तम के सोचो? आ जा बेटी। ना बाबू, तू आड़ै ना कह, तेरे बांधे पहुंची। अरे डट जा तू, सारी हाण मखौल में रहेगा। पकड़। ए रोवै ना इब, सारे दुख मिट जांगे बेबे, चिंता मत करै ना। नहीं बाबू, ये बढ़िया काम हो गया। है ना, भाई मिल गया। सही सै, संपन्न परिवार हो गया भाई। छुच्छक आ जाएगा। हाँ, सारा सौदा कर देगा ये रिश्तेदार। बस, बस। इब तो किमे कसर रहो कोनी। हाँ, कसर ले बेबे, तू और बांध। अरे, इब के खंडक बाज गया भीतर। बेरा ना भाई, सारी हाण रोला ही रह्या सै इस घर में। बता, मैं तो सुहाऊं कोन्या। गलती कर दी मन्नै तो उरै आके नै। ए, के हो गया? बाबू, के होवै था, रोज के इसके भाभी के तो कलेश ए खत्म ना होते। नू कहेगी मैं भगतनी सूं, पूजा पाठ करूं, इन्हें बोलण का बेरा भी कोन्या। ए, के पूजा पाठ करे है? इन्हें तो घर में जमा कती खंडक बजा रख्या है। देखिए बाहर दो माणस सुणै, बता के अच्छा लागै है? घर का एक भी काम ना करती। सवेरे पहले काढ़ के टिक्का अर लिकड़ जाएगी, बैठ जाएगी मंदिर में जाके नै। हाँ, बरत कर राख्या सै, आज उस देवता का कर रहा सै, आज उस देवी का कर राख्या सै। के हो गया बेबे, बाबू? के बाबू भाई, बाबू तो वैसे ये बैठा बैठा सुणन जोगा ही रह गया भाई, किमे दीन का सौदा ना। तू के ल्याया इसमें यो? मैं बाबू, आ काल की भूखी मरै सै, घणी भगतनी बण रही सै, इब इसमें ले आया रसगुल्ले, ये खा लेगी। अच्छा, रसगुल्ले खा लेगी वा। वा तो खाण की मारी भूखी मरै है, बरत बुरत किम्मे कोन्या करना उसनै। बरत करणिये कदे नाज खाया करै, एक भात तै मंगा के खाया करै। ये तो के करूं बेबे, किमे तो खाएगी, ना मरेगी, अपने नाम आओगी या जेल और करवाओगी बाबू। अरे छोरे नू देख तू, आमदनी इतनी कम है अर खर्चा इतना कर द्यो तम। अरे क्यूकर पूरा पाटेगा? अरे रसगुल्ले तै कौन से बरत खुलण लाग्गे भाई? बरत ना खोलै, मन्नै ये कही थी माँ, किमे ठोक ले भीतरले में, जी घल जागा। आ बाबू, यो ऊपर तै बोलै सै, घणी मेर आवै इसनै अपणी लुगाई की। जब्बै तो फल फ्रूट किमे भी सस्ता ना मिले इसनै, केले की फली भी ना मिली, रसगुल्ले ल्याया है। अरे घरां दो रोटी बणा, सारे खा ले रोज। उसका कदे इसका संतोषी माँ का बरत चाल रहा है, कदे उसका भोले बाबा का चाल रहा, कदे क्यां का चाल रहा। भाई म्हारै तो समझ नहीं आंदी, सारे देवी देवता म्हारै उतर गए के आके। बेरा ना बाबा, समझ में मेरे भी ना आ रही बाबू। यो इब सामण आ गया, एक महीना सामण का करण की कह सै। फिर तन्नै नाटी नहीं, के करेगी, मर रहेगी नू कह। ये कही थी बेबे, मानती तो कोन्या, वो है घर में कलेश, इब खूसड़ा बाज रहा था, गया जब। बाज लिया भाई, आड़ै अपणा ब्योंत कोन्या, ना इसका कोई घर तै ना देखे जांदा इसनै। ओ भाई, हाँ। ठीक सै, बरत बुरत कर ले, ऊं भी बहू बेटियां नै बरत करने चाहिए। फिर नू बता, काम तै क्यूं टलै है? इब या तो नू कह दे, मेरा तो बरत सै, मन्नै तो यो काम ना करना, मन्नै तो मंदिर में वार होवै है, इब मैं आ रही सूं, को दिन आ रही हूँ, तो वा मन्नै बणा के नहीं खुआ सकती के? रोटी टुक्का हो है, ऊं भी किमे खाण नै जी कर ज्या, चार दिन खातर आऊँ, पर उसके तो बहाने खत्म ना होते। ठीक सै बेबे, करेगी वो कर लेगी, जै इब भी ना मानी, एक महीने का काम और सै, ना मानी ना तो फिर उसका काम सै लठ खाणा। हाँ, मारेगा लठ तू उसके, कहण कहण का है, तन्नै आच्छी घणी लागै तेरी लुगाई का, किते हाल ना लाग जा उसके। भाई, बात नू है छोरे, हाँ, तेरा ब्याह कर दिया, या बेबे ब्याह थे दी। अरे भाई, मेरा तीसरा और भी सै, इसका भी किमे करणा है। अरे जै न्यूए खर्चा रह गया तो क्यूकर पूरा पाटेगा भाई? खर्चे की छोड़ बाबू, वा चाहंदी कोनी अक उसके अलावा कोई दूसरी आवे इस घर में। ये तो एकला ही राज। डिम्पल, मैं क्यों ना चाहती या बात, मैं तो राजी और सूं। अच्छा, दूसरी आओगी तो दो जनी हो जावांगी घर में। हाँ, दो जनी हो जाए। मैं आ रही रे, दूसरी तन्नै सुहाऊं हूँ मैं, चार दिन खातर आऊं हूँ। मैंने ऐसा के कह दिया थारे तै? कहण की जरूरत के है, करण लाग रही रे। सवेरे लिकड़ जा, सांझ नै लिकड़ जा, दोपहर में आके खाट में पड़ जा है, काम कौन करे, मैं? डिम्पल, देखिए, या बात मैं पहली भी कहूँ सूं, के है ना, मेरा बरत बरत करणा पै तम रोक टोक ना करया करो। अरे के सै? मैं अच्छा ही काम कर तू न्यू बता, यो नारियल मंगवा लिया, उस पर रसगुल्ले मंगवा लिए, अर ये महंगी महंगी चीज तू थाली में धर के ले जा, रुपये ना लागे के? मंदिर में जा सूं, धोक मार के आऊं, रोळा ना गेरो। ए भगवान तने नू कह सै के तू खर्चा करवा, घर में आग लगवा? आए बोडिया, नू बता। कौन सी बात हो, मैं तो घर की सुख शांति खातर करण लाग। फेर हो तो ना रही सुख शांति, रहण दे तू सुख शांति। ठीक है या बेबे, या के में काम कोन्या या सुख शांति, जिसमें कलेश हो, रहण दे, छोड़ दे इन डोंडरिया ने। अरे भाई, मैं तो ए जमा आऊं हूँ थारे, अर आगे तो नू रही ना, मैं तो कोनी आऊं ने। हाय हाय में मेरा तो जी ना लागता। आवे क्यों कोनी? आवेगी क्यों ना बेबे? या रही रे, या एकली रह लेगी। देख क्यूकर सिंगर मिंगर के चाल पड़ी, मेरे लत्ते सड़े जाओ, उनने ना धोती तू। डिम्पल, काल तो मन्ने धो के प्रेस करी है, अरे इब काढ्या ने थमने 5 मिनट भी ना हुई है, घर का सारा तो काम करूँ हूँ, शुभ काम में कारा ना करया करें हैं। ए तू जा, आई बड़ी खमेरी, बेरा सै, चुगली फोड़ के आवेगी। जा हांड्या गली में धक्के खाया, अर टेम पै बड़ लिया कर घर ने। ठीक है या बेबे, और इतनी भक्ति, धर दे इस थाल ने, अर घर का काम फूक ले। घर का काम सारा मैंने कर रखा है, और रह खोया आके कर लूंगी। के आके कर रखा है? मैं तमीन आके कर रखा है, उल्टी उल्टी बात क्यों करी जा करो हो? देख कितनी स्यामी बोले है तू, तेरा आदमी लागे है, शर्म ना आती? इसके कोन्या बेबे शर्म होती। अरे डट जाओ भाई, डट जाओ ना, पड़ोसियां ने सुणाओ तम। ए बोडिया, तू ए टिक जा, के भगवान धरती पै तारेगी? के फायदा इस भक्ति का जब घर में खंडक बाजे तो? मेरा पूरा विश्वास है कि भगवान धरती पे उतरेगा एक दिन, और थारी सोच भी सही होगी। अच्छा, के कर दिया हमने ऐसा, सोच खराब सै म्हारी? देख ले। रे देख तो तू ले, तेरी दाब दरज कोन्या, देख ले, गई ना। तो मैं कित मरूं बाबू, खेत का करूं कि घर ने डमालूं? बाबू। हाँ भाई। मैं तो पढ़ाई छोड़ू हूँ। के बात, तेरे के हो गया? बाबू, मैं फैक्ट्री में नौकरी करूंगा, मैं 5000 की नौकरी मिले है। कर ले भाई। बाबू, अरे भाई सुन। हाँ बेबे। का पढ़ाई पुढ़ाई ना, तू तो यो गाम छोड़ के चले आजा। हैं, कितने उलाहने ले आवे है यो। यो नरे ले आवे बेबे, यो आड़े रखण का है कोन्या। उड़े चिलम पियो था, मोढ्यां में बैठा, उन बाब्यां में। कितना चिलम पीऊं था भाई, मैं तो ऊं बैठा था उनके धोरे। हाँ, देख। बेबे कहण लाग रही, झूठी सै। सबेर की ने पाणी भी ना पिया सै, भूख न्यारी लाग रही है। बेरा ना किन्ने गई, किमे ल्याऊं अर तो खा ल्यां, सारा दिन पड़ जा सै। के बड़बड़ाटा ठा रख्या सै? बड़बड़ाटा के ठाऊं हूँ, भूख लाग रही सै, किमे खाण ने लिया और ने। वो रसगुल्ले ले आया था। रसगुल्ले तो एक भी ना छोड़ राख्या, मन्ने तो न्यू ना देख्या पॉलिथीन में था के, इब तमने बताई है कि उसमें रसगुल्ले थे। फिर रोटी खा ले, नाज की टंकी भरी। किसी बात करो, मैं बरती रही रे, रोटी क्यूकर खा लूंगी? अरे तो बरती सै तो दूध पी ले, लस्सी पी ले। लस्सी ना पीणी होंदी उस पै, उस पै तो किमे फल फ्रूट खाणा हो सै बस, नाज के तो मुंह ए ना लगाणा होंदा। रे भागवान, अपणे जमींदार माणस सां आपां, जमींदारे का काम, इससे तो पेट भरेगा, एक टेम नाज खा लिया कर, घणी भगतणी ना बणे। देख, थारी सोच तो बेरा कोनी किसी है। सामण का पावन पवित्र महीना है यो, कोई तो गंगा जल ल्यावै सै, कोई कावड़ ल्यावै है, सारी दुनिया मगन हो रही है। तम बेरा नी कौन सी दुनिया में जी रहे सो। बहुत बढ़िया दुनिया में जी रहे सां। जमींदार आदमी नाज खावै अर लासी पीवै, जब काम चाल्या रे। स्याणा, सारा कुणबा कलेश करै है, तम तो मेरी बात ना समझ ल्यो, तम तो सुथरी ढाल बोल लिया करो। सारा कुणबा कलेश तेरे कारण करै सै। जै तू ही भगती नै छोड़ दे, तो कलेश खत्म ना हो जा? स्याणा, मैं के कलेश करूँ हूँ? सब तै घणा कलेश तो या डिम्पल करण लाग रही है। 2 दिन खातर आया करै छोरी, अर इसनै महीना हो गया पड़ी नै, अपणे घर नै क्यों ना जावै? अरे तो चली जागी, छोरी छापरी तो घरां आया ए करै, क्यां कलेश करै? कलेश तो तू साले सना सै। स्याणा देख, कलेश तो करो ना, मैं हूँ बरती, किमे खाण नै ल्या के द्यो तो ल्या द्यो, मैं खा लूंगी। सबेर की पाणी भी ना पी राख्या मन्ने तो। खाण नै तू बाठे खागी और घरां नाज रह्या, और किमे ना तो हलवा बणा ले, दूध रोटी खा सकै है, सब्जी रही म्हारै। वाए तो मैं बात कहण लाग रही सूं, नाज कोनी खाणा होंदा, किमे फल फ्रूट ल्या के दे दे तो गेर लूंगी अपणे भीतर में मैं। के खागी और? मैं बताऊं, ये जमींदारे में एक तो पैसा तै हाथ तंग रहे माणस का, अर बाबू वो छोटड़े नै ब्याह की तैयारी करण लाग रह्या है। तो मैं के पूरा घर खाऊं सूं? किमे थोड़ा बहुत तोल ल्या के देवेगे। तन्नै छोड़ भी के राख्या सै और ले सर, लेके पराए तन्नै मंदिर में। ठीक सै, तम ल्या के देणा ना तो ठीक सै, अर ना ल्या के देओ तो भी ठीक सै। मैं तो बरती बासी रह के ना अपणा बरत पूरा कर ल्यूंगी। तो तू म्हारै पाप क्यों चढ़ावै सै? भगवान नै अनाज दे राख्या, म्हारै खा क्यों ना? उसकै भी पाप चढ़ावै सै बरती होके नै। क्यूकर समझाऊं मैं तमनै या बात? भगवान का नाम लेवड़ा आच्छा हो सै, पुण्य मिलै। तो भगवान का नाम रोटी खा के भी ले सकै है माणस। अर तेरी हो रही सै भगती, जै घणी भगती करणी है ना, पहाड़ां में बैठ जा जाके, आड़ै ना रह। देखी भगतणी। ठीक सै। दुनिया बाब्यां के काम सै ये, म्हारे कोन्या। गृहस्थी जीवन में के काम भगती? भगवान का नाम लेवांगे ना, तो ये घर सुख शांति से चाल्या करै, नू ना चाल्या करै कलेश में। भगवान, के समझाऊं इसनै? रे गृहस्थी जीवन भी एक भगती तपस्या सै, यो भी पार उतर जा बहुत हो सै, पर यो ना उतरण दे तो कलेश राखेगी। जितनी बरती रहेगी उतना कलेश होएगा इस घर में। बणा ले टूक, मन्नै भी खुआ दिए। बेरा ना कौण सा जमाना में जीण लाग रहे सां। कोई तो राजी होया करै, इनकै तो माथा में तोड़ी पड़ै हैं। भगती भाव नै जाण दे कोन्या। भाभी, किसी उदास हो रही? उदास का तो तमनै बेरा है देवर, घर में सारा दिन कलेश होवै सै। इतनी कलेश भी अच्छी कोन्या होंदी नै। अर मैं के कोई गलत काम थोड़ी ना करूँ सूं, भगवान के तो नाम ल्यूँ सूं। भाभी, बात तो तू ठीक कहै, फिर के कर सकां हाँ भाई इस बात में? चल तू छोड़ इन बातां नै, मैं तेरे खातर ये फल फ्रूट ल्याया हूँ, ये खा ले। फल फ्रूट? फल फ्रूट क्यों ल्याए? बिना काम देख लेंगे तो रोले करेंगे वह। क्यों, ल्याणे होंदे नै तो वही ल्या के दे दे रे। थमनै भी कास होगी अर मन्नै भी कास होगी। कोई ना भाभी, कास कूस नै भी देख लेंगे, तू खा ले, चिंता ना करै। ठीक सै। आई? किस तै बूझ के ल्याया है? बेबे, के बात होगी? तन्नै ना बेरा के बात होगी, घणे रपिये हो रहे हैं के? ले मन्नै दे दे। बेबे, बरती बासी है या बेचारी, या भूखी प्यासी रहवै है, के बात होगी? फेर हम भी हाँ घर में, म्हारे तै बूझ के ल्याता, अर नहीं तो के जरूरी सै बरत करणे, के मिलेगा? ये फिर थारे तै के आच्छे हैं बेबे, या बेचारी बरती थी, इसनै चाहिए ये, चाहे ते ल्या के दिए हैं। डिम्पल, मैं दे दूंगी थमनै। डटी रह, घणी दादी बणन की जरूरत ना है। एक तो लुक लुक के चीज ना मंगाया कर घर में, हैं? नणद का भी ओहदा बड़ा हो सै, सासू ना सै तो मैं तो नणद सूं। तो मन्नै ना मंगवाया यो, आपनै ल्या के दिया है। अच्छा, घुट घुट के मन्नै बेरा थम के बतळाओ हो, मन्नै ना मंगाया तो आप पे ल्या के दे। अरे नू बता पहले, तू कमावै कोन्या, रपिये कित तै ल्याया? बेबे, थारे पै तो मन्नै मांगे नहीं, अर ना मन्नै घर तै पीसे लेके गया, मन्नै तो अपणे धोरै तै ल्याऊं बेबे। इस बात में थम क्यों खामखा अरे तो अपणे धोरै तै कित तै ल्याया? डाका डाल के ल्याया, चोरी करी किसे घर में? बेबे, इतने तो मैं रात ना तो डाका डाल्या अर ना चोरी करी, थोड़े बहुत तो पीसे सैं इसके धोरै, काम करा है, नू तो घर नै कोन बैठा टाली। हाँ, तन्नै बेरा लाग रहे बैंक में। ओए, आगे तै किमे लेण की जरूरत ना है, ना बाबू है ना, तेरी रेल बणा देगा। बेबे, या घर की अपनी सदस्य है, इसके खातर नहीं ल्यावांगे और किसके खातर ल्यावांगे? डट जा सदस्य आला, डट जा। बेबे, नू नहीं करया करदे, या फिर भी अपनी घर की है बचन। जा, अपना काम कर ले, चल। ठीक सै बेबे। अर तू इसनै बिगाड़ दिए। किसी बात करण लाग रही, मैं बिगाड़ूंगी? टाबर कोनी हो जो मैं इसनै बिगाड़ूंगी, यो बिगड़ जाएगा। टाबर कोनी जब तो कहूँ लपना, क्यों इसका जड़ में बैठा करै अर क्यों रंड रोणे रोया करै? हैं, मर गए के? थारी तो सोच पर पत्थर पड़ रहे हैं। इसी कोई बात कोना नै, धोरै बैठ गए, बड्डी भाभी माँ बराबर हो सै। सोच नै बदल ले थोड़ी सी। माँ बराबर हो सै, वो तेरा लाडला बेटा सै। मैं तो तेरी किमे ना लागती नै, हैं? तन्नै मैं ना दिखती। मेरे सासरे तै कितने फोन आ लिए, न्यू कह हैं, "आ जा, आ जा।" बस मैं तो तेरे एज में ना जाती, आ खाट में पड़ी रह, ढूंढ का काम कौन संगवाओगा? देख नणद, इसी बात तो सै कोन्या नै, जो मैं काम ना करदी हूँ नै, जिसा बणा है नै, उसा करण भी लाग रही हूँ। तमनै तो मैं काम की कहंदी भी कोन्या। के सै, के करै सै तू? ए, दो बै गली में हांड आवै सै, दो बै छात पै हांड आवै सै, अर खाट घाल के तू आड़ै बैठी, के काम कर दिया तन्नै सबेर तै? सबेरे लागी थी 4 बजे उठ के काम कै, अर नहा धो के जोत बत्ती करी है, मंदिर में जाके आई अर इब बैठी सूं आराम तै। जोत बत्ती या आरती तारे जाया करै, हैं, और तो तन्नै किमे आणा नहीं। घर में कासण जूठे पड़े रहो, हैं? हैं, टेम पर चाय पाणी, टूक, रोटी, सब्जी बनाणा, के मैं लत्ते कपड़े धोणे, जचाणा घर, ये काम भी होया करे बहुआं के। हे भगवान, सुणदा गिणदा हो तो इनकी अक्कल है ना, उसने सुधारिए, बेरा कोनी। हम पागलखाना में तो ना आ रे, के भगवान भगवान करया करे। यो आ गया तेरा भगवान, तो यो सही इसकी सेवा करया करे। तो सै भगवान यो भी, सेवा घणी ए करूँ, इतनी मेरे पै बण पावै सै। देखे, ओ छोटना इसने ल्या के देवे है खाणे ने, के बेरा के के चट्ठे ल्या के देवे है। अर मन्ने तो देख्या कोनी खोल के, के ल्या रहा सै, कचौरी ल्या रहा सै, अर या नाम लेवे बरत का। कचौरी क्यां खातर ल्यावै था, कोई फल फ्रूट सै इसमें। बेरा ना क्या है, दाणे से हैं ये तो बेबे। धर दे। अंगूर होंगे। हाँ, होंगे अंगूर। तन्ने म्हारा खोपड़ा खा रख्या है सारे घर का। मन्ने ए खोपड़ा खा रख्या है, और तो किसे ने किमे ना कहंदे तम। बेरा ना मेरे ऊपर क्यां खातर चलो हो। बेरा सै लपना, मेरे कानी इशारा करे तू, किसे ने किमे कहंदे कोनी। तो नणदी, इसे काम क्यों करो तम, जो मैं थमने कहूँ? हाय, देख ले, के कहण लाग रही है। अक मन्ने बांगड़ बजवा रख्या है। के कर दिया इस छोरी ने? बता, के कर रख्या है? छोरी तो अपने घर आवैगी कि ना आवै? मैं घर ना आण खातर ना नाटदी स्याणा। तो? इसका घर सै, दिन रात आओ जाओ। मैं या बात ना कहंदी, क्यों आवै सै, पर न्यू तो सोचनी चाहिए, अक मेरी भाभी है। ए तो मैं के तने गाल दे के बोलूं हूँ, दाऊं इज्जत तै बोलण लाग री। देख नणद, सुथरी ढाल रहेगी ना, तो फेर भी बुलाण ने जी कर जाएगा। ये म्हारी न्यू छाती ना भरे। देख ले। तू कौन सा बुलाण आली, हम रहे। और मैं इस घर की बहू सूं। तू एक जणी इस पूरे परिवार की नहीं मानती। हाँ, और हम इसके गुलाम बन जावां। ए, मैं तेरी बांदी सूं के? हैं, भाभी भाभी करके तेरे आगे पाछे हांडे जाऊं। अक भाभी यो काम कर दे, वा चीज बना दे, पर तेरे कान पे जूं ना रेंगती। हैं? तो बना के कोन दूं के नणद, मुंह में तै काढो ना, जै पहली चीज हाजिर हो थारे धोरे। हाँ, वो सै हाजिर, बेरा सै मन्ने, बासी कुसा खुआ के अर न्यू कह दे, खा ले, के हो गया तो, रात ने तो बनाई थी सब्जी मन्ने। हो रहा सै, घणे आंसू ना ढाले, ठीक सै। किमे तो तम ही तो दया कर ल्यो, मन्ने कै दिन हो गए, मुंह में टूक कोन। हाँ, टूक क्यों खावे तू? तू माणस खा ले। हम द्यां, इसके मुंह में हम द्यां के टूक? आए भाभी, हे इतनी चिकना घड़ा क्यों सै तू? हैं? गाम राम तमाशा देखे, हगिन का कोतक बाज्या रहवै सै। एक बात बता, बरत करे तो घर में सुख शांति होया करे। जब उरे खड़े नारद नचवा राख्या था ना, डट जा तू, टिक जा। मैं तो टिक रही हूँ नणद, तमने किमे ना ल्याणा ना, तो ये जोड़े हाथ, ना ल्याओ, मैं तमने किमे कोनी कहूँ। ए, इसी सूधी छिपकली होए ना, तू ही छोरा रे भी नाटे। वो कमांदा कोन्या, मन्ने बेरा है, तू ही उधारी मंगवावे है, कदे फलाणे के तै लिया, कदे धिकड़ा ताऊ के तै लिया। ना नणद, मन्ने आज तक किसे पड़ोसी के तै कोई चीज ना मंगवाई। भूखी तिसाई हूँ ना, अपने घर में बैठी रहूँ। इतने या थैली तो लपरदनी पकड़ ली थी, मैं ना हूँ ने, तो उलाहना हो गया था। इब उससे बूझूंगी, बाबू ने बताऊंगी, जद बतावेगा। तो फिर के बात होगी? हाँ, दूसरा थोड़ी है वो, ला के दे दिया तो। इब खा ले तू, के तो व्रत छोड़ दे, नाज घणा ए सै, ना तन्ने है ना, बाहर का सामान तो मैं भी ना खाण दूं। तुम इसे काटर क्यों हो रहे सो? क्यां तै काटर हो गया मैं? तू मानती क्यों ना? सारा परिवार एक बणने, तू एक बणने। तो सारी बात मानण ला रही हूँ, एक बात मेरी भी तो मान लो तुम। तो तू भी न्यू मान ले ना, जै या भगती छोड़ दे, तो यो काम जी घर नहीं सुधर जा? सुधर रहा सै घर तो, थारी सोच ने सुधार ल्यो। बाबा भोला सब भली करेगा, नैया पार हो जाएगी। भोला ना करे नैया पार, नैया पार होगी काम करया तै। थाली मां तै अपने आप रोटी उठ के गई सै कदे? ना तो यो सारा गाम मंदिर में बैठ जा, जाके नैया पार होती हो तो। समझा ले भेजे ने, मतना खोपड़ा खा म्हारा। मंदिर में जाके बैठण की जरूरत ना सै, घर ने भगवान के नाम ले लोगे ना, तो भी सफल हो। ले रख्या, हमने तो काम करना, रोटी खानी। भगवान ने सब किमे दे रख्या और फिर भूखे मरां। सुधार ले अपने आप ने। कलियारी। बाबू, बाबू। ए, के हो गया? होक्का भी ना पीण देंदे पौली में चैन तै। होक्का पाणी तो तेरा इब बंद होगा बाबू, के सपने ले रहा तू? ए, न्यू की ढाल बोली तू? मैं तो बोली ही सूं, अर वा के करण ला रही बेरा सै? ओ छोटना, उसके धोरे फल फ्रूट मंगवावे है। न्यू बता बाबू, वो कित तै ल्या के देवेगा? कित तै नौली आगी उसके धोरे? खा लिए खून इनने तो। ए घर में कदे कलेश मिटेगा कि ना मिटे? ए कित तै ले गया रपिये? मन्ने दिखे जरूर मेरे कुर्ते में तै काढे हैं, मन्ने तड़के पाए भी कोन्या। मन्ने बूझी थी उसतै, न्यू बोल्या मेरे धोरै थे। मखा तू के कमावै सै? इब तू ही रुक्का मार के बूझ ले कितने रपिये ले आया वो। सै किधर वो? उरे पड़्या होगा खाट पे, सोता होगा, रुक्के मार ले। अरे छोरे, ओ धर्मे। ईब के उसने सुनाएगी? हाँ बाबू। और ना? हाँ बाबू। अरे, वो तेरी भाभी खातर फल फ्रूट बताओ यार, ले आओगा तू? रपिये कड़े तै ले आया? बाबू, ले आया था, पल्लेदारी करके आया था मैं, मन्ने कॉलेज की फीस भरनी थी, तो जाए तो उसमें तै 100 रुपये बच गए थे, तो मैं उसमें तै ले आया था। रे कसाई के पेलड़े, अरे तू म्हारे, हम जमींदार आदमी, तू पल्लेदारी करेगा? बाबू, के करूं फिर, कॉलेज की फीस भरनी थी। अच्छा, उस दिन तो न्यू बोल्या, मैं तो कॉलेज में ना जाऊं, मैं तो इब काम धंधा छेड़ूंगा, इब यो कॉलेज की फीस भी जमा करवावेगा। हे, यो नू ना मान्ने, इसका लाग लेंगे ना दो तीन, जब मानेगा यो। एक्शन। बाबू, के बूझेगा बेबे, मैं बताण लाग रहा। इब दिहाड़ी मजदूरी ना करूं तो फेर बता के करूं? कॉलेज की फीस तो मन्ने भरनी थी, अर मेरे धोरै 100 रुपये बच रहे थे, उनमें तै फ्रूट ल्याया था। अरे मन्ने बेरा सै, तेरा जी तो ध्यान सै आजकल, बड़सर रह ले इस घर में, बेरा सै तन्ने, सारी समझूं मैं। बाबू, इसके समझ में ना आती। अरे निकम्मे, तू तो आग में घी गेरण का काम कर रहा है। वा पहले एक नाचण लाग रही, उसने और तूल दे दे, ले भाभी फ्रूट खा ले, मैं रहा तेरा लाडला देवर। घर का कोई काम करे सै तू, गलियां में हांडे धक्के खाता, हैं? अरे इब देखियो, के दही जमा ली मुंह में। जा, चला जा अड़े तै, सुसरा निकम्मा। तेरा ना कित्ते पैदा हो गया म्हारा यो नाश करणी औलाद सै या। बाबू, अपना तो ये लागता कोन्या, मन्ने लगा किते तै ठा के ल्याया तू इसने। ये बेरा ना कड़ा कर्मा में धरया था कसाई, गूंद के लोभ में जाम दिया रांड ने। इब न्यू कौन सा बाबू? ये क्या हो गया बेबे? एक तो वा तेरी बहू अर एक यो छोटना, इनने छाती में घा कर दिए कती, अर मेरा तो जी लागना बंद हो गया। बाबू, मेरा तो है ना तैयार कर दे झोला, मैं तो मेरा सासरे जाऊं सूं। ए बेटी, तू तो सासरे चली जाएगी, हे हम कित मरां, किस कुएं झेरे में पड़ां, तू म्हारी तो सोच बेटी। आए, तू तो सासरे चली गई, ये दो जिंद म्हारी छाती बैठे, हम भी भुगतण लाग रहे सां इनने। फिर थम मेरी मानते भी तो कोन्या। फिर करां के, नू तो बता। देख बाबू, फ्रूट तो मन्ने खोस लिए थे, पर वा फिर भी ना डटी चाली, उसने खीर बना राखी सै, इब शाम ने खावेगी वा। उन्ने मन्ने देखी थी, वा सिलान लाग रही थी, अर या देख के मैं बाहर ना आई थी। या तो खर्चा नू ही करेगी, फ्रूट ना तो खीर, काल ने खोआ भी मंगावेगी। तो मैं नू सोचूं बाबू, जै इसका बट टूट जा, तो फिर एक साल पे बात चली जागी, फिर तो सामान खत्म और अपना खर्चा भी खत्म। हाँ, ठीक है, फिर यो तू ए तुड़वा सके बेबे। म्हारी तो मानती कोन्या वा जमा भी। देख भाई, यो भी चटोरा ए सै, यो काले मुंह आला। मैं तो नू सोचूं, इने कह द्यां, आके खीर खा ले, यो खा लेगा, जूठ तो हो जागी, अर वा खावेगी जो उसका बरत आपे टूट गया। ए बेटी, ए बेटी, तू जुग जुग जीवे मेरी लाडो, करवा दे बस यो काम, क्यूकर घर तै कलेश मिट जा बेटी। देखे, मीठी बोलिए बेबे, ना तो बड़ी हर रहा है। उसने छोड़ो, मीठा तो इस तै बोलूंगी। अरे कपिले, और आ। जाके सो गया के? यो कितना सवाई हो रहा। अरे, किमे रोटी टुक्का, चा पाणी, घर ना किमे पां टिकेगा कि ना टिकेगा तेरा? भूख ना लाग रही के तने? लाग रही है बे। फेर इब तेरा आगे पाछा हांडा के थाली लिए, जा भीतर खीर बना राखी भाभी ने, अर तेरी खातर घाल राखी, जा खा ले। खीर ना खांदा बे, मैं तो कुल्फी खाऊंगा। रे तन्ने खुआ दूंगा मैं चटका, चला जा। जा। चल। ठोक ले। देख लिया, दोनों चटोरे हैं, इन जीभां ने कटवा लो ना थोड़ी थोड़ी। कसाई का पेलड़ा, मेरा ना भाई, के ठीक सै बेबे, तू उसका बरत तुड़वा दे, किसे ढाल यो घर बस जा। फिर देखिए, तू कदे लप लप उसने बता दे। मैं ना बताऊं किसे ने, अर तू पाछे जाइए, पहले यो काम करके जा। पहले मैं उसने देखूं ना, खाई कि ना खाई। हाँ। लो, मैं भी जाऊं, पौली मारी, ठंडक ना बजा लिया। चल। हाँ, ये बाबू। खीर तो बढ़िया बना रखी है भाभी ने। अरे, ये तो मैंने दे लिया। अरे वो बाहर ने कोई आ रहा, तने रुक्के मारे है। के बेरा के काम ओट के रहा, तू जा पहले उनका काम कर आ। ठीक है। ठीक है, गया हरामजादा। भाभी, ए भाभी, उरा खीर खा ले। क्या कहते डिम्पल? देख, चौड़ा आंगण में धरगी, खिंड जाए, कोई मुंह मार जाए, चिड़िया कौवा ले खा ले, सीली होगी। अच्छा। स्वाद सै भाभी। भाभी। और स्वाद तो बने रही है। भाभी, यो तो जुल्म कर दिया तन्ने, या खीर तो मन्ने खाई थी। आए भाभी, मन्ने तो बेरा ए ना था कि इसने खीर खाई थी, झूठी खीर। अरे, पहले नहीं बता सके था, अक तन्ने मुंह मार रखा इसमें। मेरा व्रत टूट गया डिम्पल, इब के होगा? के होवै था, इसने नाश करवा दिया। ठीक सै, टूट गया तो इब के बणै, रहण दे, मत करै व्रत गुरत। ये तन्ने तो कही थी मेरे तै खाण की। दे झूठा, अरे मन्ने तेरे तै नू कही थी, ढक के धर दे, खाण की ना कही। मोटे दिमाग का, देखिए भाभी आधी तो ये सुणै है। अब मेरे कानी के देखै है तू, मन्ने ना कही इस तै। डिम्पल, सच्ची बता दे, मेरे गेल तमने जानबूझ के धोखा करया ना? ना, ना, मैं ऐसा क्यों करूंगी भाभी? और वो भी मन्ने बेरा तू भूखी बाणी है, इब किमे ना किमे तो खावैगी। तो यो झूठ बोलण लाग रहा के? यो तो सै झूठा, निर्भाग किते का, हैं? इन्ने तो सदा ही कलेश करवाया है। घर के दो माणस कट्ठे खड़े इसने सुहांदे कोन्या, अक ये धोरै धोरै क्यूकर खड़े हैं। और कोई ना भाभी, अगली साल फेर कर लिए व्रत, के हो सै? ना डिम्पल, पहली तो इस ती खुआई खीर, अर वा खीर खुआण खातर मेरे ती बोल मारया, जानबूझ के नै। थारी सोची समझी चाल थी या। ना भाभी, इसी कोई बात कोन्या थी। ये तो झूठा है, काले मुंह वाला, इसने के बेरा। मन्ने तो खीर अर धरी थी जा, तो मन्ने तेरे ते रुक्का मारा था, खीर खा ले, कई बार होगी, भूख लाग रही होगी। और तू रोवे क्यों है, चुप हो जा भाई। मंजीत, के बात बेटा? हैं? अरे भाई, के हो गया रे तेरे? न्यू क्यूकर करै है तू? क्या हो गया? बाबू, इब ताईं तो ठीक था, इब के हो गया इसका? न्यू क्यूकर करण लाग रहा है? बेटी, इसमें मन्ने देख लिया, या डॉक्टरी दिक्कत कोन्या बेटी, इसमें कोई फटकार आ रही सै। फटकार? हाँ, फटकार आ रही सै। और कोई स्याणा सपटा बुलाणा पड़ेगा। बाबू, मेरे भाई कै कुछ हो तो नहीं जागा ना? ना, ना, थारे भाई कै किमे ना हो है, ये ठीक हो जाएगा जम्मा। ठीक सै ना तुम? बेटी, तुम सोच ना करो, मैं महाराज ने बुला के ले आऊँ हूँ। तुम हाँ ध्यान रखो। बाबू, जल्दी जा, बेरा ना के हो गया। आए भाभी, माथा कै हाथ लगा के देख ना, बुखार तो नहीं चढ़ रहा है? हाँ, नुआई हो रही इसकै तो, एकदम तो नुआई की हो रही सै। डिम्पल, आए के हो गया? इब ताईं तो रोटी खा के न्यू बोल्या, अक मैं थोड़ी देर सो जाऊं सूं, अरे इब के हो गया इसकै? बोलते क्यों ना तुम? कदे पहले भी किमे इसा होया था के? ना, ना डिम्पल, कदे आंख भी ना दुखी इनकी तो। आ जाओ महाराज। हाँ भगत, किसकै के दिक्कत सै? महाराज, ये छोरे कै बेरा ना के हो गया, देखो महाराज एक बार। क्या हो गया मेरे भाई कै? महाराज। हंसो क्यों महाराज? मेरा घर आला ठीक तो हो जाएगा ना? खुद बुरे कर्म करके। अरे न्यू बूझो इसकै के होया सै? बुरे कर्म? बाबू, के कहण लाग रहा है महाराज, हमने इसा के बुरा कर दिया? जय शिव शंकर औघड़दानी। माई की बेटी, मन्नै सब बातां का बेरा सै। अरे भगत। हाँ महाराज। तन्नै तो बुढ़ापा में समझदार होणा चाहिए, भक्ति भाव में लगन होणी चाहिए। अर तन्नै इस बोढ़िया का जीणा हराम कर राख्या। अर इसनै तो आपके कर्म की सजा मिलगी। इब यो जिंदगी भर ठीक नहीं हो सकदा। अर या सजा थम दोनों नै मिलेगी। ना महाराज। ना महाराज, न्यू ना करो महाराज, हाथ जोड़ां महाराज। ऐसी सजा ना न्यू ना करो महाराज, हमने बचाओ। मैं आपके पैर पकड़ लूंगी। ना ना माई की बेटी, तू मेरे पायां कै हाथ लगा के मेरे दोष मत चढ़ावै। तन्नै तो इतना भजन कर राख्या सै, इतना तप कर राख्या सै, जितना शायद आज तक म्हारे पै भी नहीं बन पाया। अर भगत, पूछ इस तेरी बेटी पै, आज इसने इस माई के सामण के पवित्र सोमवार का व्रत तुड़वा दिया, वो भी झूठा खुआ के। इसकी सजा तो इसने मिलेगी, अर तन्नै अर इस तेरा छोरा ने सदा इसका साथ दिया, इसकी सजा थमने जरूर मिलेगी। नरक कुंड में पड़ोगे, अर नरक कुंड में जाण तै पहला इस जीवन में यो भगवान भोला थारी वा दुर्गति करेगा, थमने सात जन्म में भी नहीं मुक्ति मिलेगी। यो इस बाबा का श्राप सै। ना महाराज। हाथ जोड़ूं महाराज, महाराज ना, न्यू ना करो महाराज। ना महाराज, ऐसा ना करो। ऐसा ना करो। मन्ने या सजा ना दो। ना माई के बेटी। मेरा परिवार सुख शांति तै रहना चाहिए। मेरा मान मेरे पा पगड़ी काम नहीं चालेगा। थमने माफ कर सके है तो या तपस्विनी अपने तप तै, अपने तप के बल तै थमने इस पाप तै मुक्त कर सके, नहीं तो इस बाबा में भी इतनी हिम्मत नहीं सै। पाप पकड़ने तो इस माई के पकड़ो। ए भाभी, ए बाबा ने समझा ना। बेटी, मैं खुद माफी मांगू बेटी, माफ कर दे बेटी। बाबू, के कहने लग रहे हो तुम? बेटी। तुम मेरे माँ बाप सो। मेरे लाल बचा ले बेटी। अच्छी ना लागदी बाबू। महाराज। अरे भाभी, कुछ तो करो। महाराज ठीक कह सै, मन्ने झूठी खीर करवा के उसते और तेरे ते खुआ दी थी। मेरे ते बहुत बड़ा पाप हो गया, मन्ने माफ कर दे भाभी, मेरे ते गलती होगी। बोलती क्यों ना? डिम्पल, तेरे ते तो गलती होगी, इस गलती की सजा मैं भुगतण लाग रही हूँ भी। तेरा भाई के देख क्या हालत हो रही है, इसकी सजा भी मन्ने मिलण लाग रही है इबे। ना भाभी, किमे ना हो मेरे भाई के, ठीक हो जाएगा। महाराज, कुछ बताओ जिसते समाधान हो जावे। मेरी भगती का किमे तो ख्याल करो। हाँ महाराज, मेरी भाभी ने सजा क्यों मिले? यो तो इसका घरबार ही है, जे इसके कुछ हो गया तो ये किसके सहारे जीवेगी? बच्चा, इन तीनुआं के इसे कर्म नहीं सै जो इन्हें पाप तै मुक्ति मिल जा। पर तेरा यो तप, तेरी या भक्ति इतनी निष्फल सै, आज इनके पाप तेरी भक्ति के आगे खत्म हो गए, छोटे पड़ गए। ओम। बम भोले। जय शिव शंकर औघड़दानी। जय शिव। खड़ा हो बच्चा। जय हो महाराज थारी, जय हो महाराज। जय मेरी नहीं, जय इस माई की बेटी की करो। भगवान, गलती होगी। हाथ ना जोड़ो तुम, गलती थारे ते ना हुई। थारी सोच इतनी थी जो तुमने बरती। महाराज, थारी बहुत बड़ी आभारी हूँ मैं। माई की बेटी, लाज रख ली मेरी। इब न्यू करियो, सारे उस भगवान शिव की आराधना करियो। हर सोमवार नै उसके मंदिर में जाके धतूरा, शहद, जितने भी पंच तत्व बनाए हैं, सबका उनका अभिषेक करियो। हाँ। और गंगा जल तै स्नान कराइयो। हाँ महाराज। चरणामृत बना के पूरा कुणबा पियो। और पूरे सामण में जितने भी सोमवार आवे, सारा कुणबा उस भगवान की आराधना करियो और तपोबल तै व्रत करियो, थारा उद्धार हो जाएगा, इस पाप तै मुक्ति मिल जाएगी। नहीं तो पूरा संसार में भगत हमने बचाणिया कोई नहीं सै। उस भगवान में आस्था राखियो। और जितने भी साथी दर्शक देखण लाग रहे हैं, सभी ने हाथ जोड़ के, हाथ जोड़ के राम राम। राम राम भाई, राम राम। और महाशिवरात्रि आने लाग रही है भाई, तो उसकी हार्दिक शुभकामनाएं। भगवान भोलेनाथ आप पे हमेशा कृपा रखे, आपका परिवार सुख मौज में रहे। सामण चाल रहा है और सामण तो भाई बहुत ही सुहावना हरियाली का एक त्योहार होता है, हरियाली का एक प्रतीक होया करे। सामण की तो बहुत तगड़ी बाट देखे शायद पूरा इंडिया, क्योंकि सारी चीज भी हरी भरी हो जाए हैं। भाण भाई के जा है, कोथली सिद्ध्या का त्योहार होवे है भाई सारे। उसके बाद शिवरात्रि आ जाए है, और वो कहा करे आई तीज बोगी बीज भाई मंजीत, इसके बाद तो फिर त्योहार की लड़ी ही लाग जाए, आगे तै आगे एक तै एक, एक तै एक। बिल्कुल। त्योहार है। तो हमारी पूरी टीम की तरफ तै, अत्री परिवार की तरफ तै और अत्री प्रोडक्शन की तरफ तै आप सबने सावन की महाशिवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। स्टोरी करी हमने, सावन के व्रत के ऊपर करी, बहुत ही अच्छी कथा हमारे पूर्वजां तै हमने सुनी है, वा थोड़ा सा हमने करण का प्रयास करा है एक स्किट के माध्यम तै। तो जो एक भक्ति होया करे भाई, वो हर एक भगवान में अपनी अपनी आस्था होवे। किसे के भगवान शिव में, कोई भगवान शिव का आराध्य है, कोई भगवान श्री राम की उपासना करे, कोई माता की उपासना करे, कोई खाटू नरेश श्याम जी की उपासना करे है। तो जो अपना कुल का देवता है, उसकी आराधना करो, भक्ति करो। और जो एक बंदा परिवार में भक्ति करे, वो तो सात पीढ़ियां ने पार तार दिया करे, उसका साथ दो। भाई, हम जमींदार माणस सां, काम आले माणस सां, म्हारे पे 2 घंटे, 4 घंटे या भूखा भी नहीं रह्या जा, इसे इसे काम में हम सब व्यस्त रहवां हां। लेकिन जो घर में हमारी माई, बाई, भाण, बेटी हों, वो व्रत करें, तो उनका साथ दो। हाँ, इस पे मैं एक चीज बोलना चाहूंगी, जो अपना माँ बाप, मतलब माँ बेटी भाण की कही ना, ये मैंने भी सुनी थी बड़े बूढ़ा तै कि जब लड़की की शादी हो जाए ना, जब वा व्रत करे है, तब भी उसके व्रत का फल ना, मतलब उसके पिछले परिवार ने भी मिले है और उसके पति के परिवार ने भी मिले है। बिल्कुल, वो सात पीढ़ी तक का हमने सुना भाई, बड़े बुजुर्गां तै, बुद्धिजीवियां तै कि सात पीढ़ी अगर औरत व्रत करती है ना, तो उसके ससुराल पक्ष आले भी अर भाई मायका पक्ष ने भी, दोनों ने उसका फल मिला रवि भाई। बिल्कुल, तो दोनों संपन्न परिवार। पूरी टीम ने भाई बहुत ज्यादा, आज तो शायद हद तै ज्यादा पहली बार इतनी मेहनत करी है, क्योंकि एक दो सीन ऐसे हो गए थे भाई, बहुत फंस गए थे, बड़ी मुश्किल तै निकाल के ल्याए हैं। हाँ भाई। तो प्लीज भगवान शिव का नाम तै एक कमेंट जरूर कर देना, ओम नमः शिवाय लिख देना। डिम्पल शर्मा जी, भाई सबसे ज्यादा सच्चाई में म्हारा व्रत आया करे, अगर हर सावन में सोमवार का या तो रेगुलर करती रहा करे। शायद स्टोरी इन्हें के ऊपर थी या सामने फिर थोड़ा सा कैरेक्टर का फेरबदल में मंजू जी ने काम करा, तो दोनों आर्टिस्टों ने भाई धुआंधार काम करा। ननद का कैरेक्टर करा इनने, मंजू जी ने भाभी का कैरेक्टर करा। शायद मेरे ख्याल तै बहुत ही शानदार, इन तै टॉप का शायद मन्ने तो आज तक एक्ट देखा भी नहीं था, इतना शानदार करा। मंजीत भाई, इनकी तो तारीफ हम कसीदे पढ़ां के पढ़ां, समझ नहीं आती, शब्दकोश खत्म हो चुका है। और भाई तो खुद शिव भगवान के बद्रीनाथ जा आया, अमरनाथ जा आया, केदारनाथ जा आया, इब इसके एक लॉटरी लाग जा, फिर हमने भी घुमा ल्यावैगा यो। तो हाँ, बिल्कुल भाई। सामण तै पहलां यो तो भाई सारी भक्ति कर ल्या, सारी इकट्ठी कर ल्या, ये थोड़ी थोड़ी म्हारे में बांट रहा है। रवि भाई बहुत ही अच्छे इंसान, बहुत अच्छे आर्टिस्ट। और भाई ने बहुत अच्छा एक बूढ़ा कैरेक्टर करा है, बड़ा शानदार, इतनी एज नहीं जितना कैरेक्टर करा है। तो बहुत अच्छा एक नेगेटिव कैरेक्टर आज करा है। हाँ भाई, यार भाई, एक बात मैं कहना चाहूँगा, सामण में शंकर भगवान पर जल क्यों चढ़ाया जा सै? कमेंट में बताओ। हाँ, कमेंट में बता देंगे, लंबी कथा, उस पर हम स्टोरी बना देंगे। उस पर स्टोरी करांगे। तो भाई संजीव पॉल के नाम से कमेंट करना, हमारे भाई डीओपी हैं, बहुत अच्छे कैमरामैन हैं, भाई के नाम के कमेंट करना। तो देखे जाओ चैनल ना भाई, और सामण में तो पींग पांग भी घाल लिया करे, झूल लियो, और कोई सासू को नाक ना तोड़ के ल्याइयो, कदे पाछा टूट जाए अपने जा कोई। तो जय हरियाणा, जय हरियाणा।